नाज़िर नवकोट में कलोई नौजवान इत्तेहाद तरफ़ा मुतालबनि मञता लाइ एहतजाजी मुज़ाहिरो करे अलामती बुख हड़ताल कई वई आहे। उन हवाले सां ॾिसूं हनीफ़ करकेस जी रिपोर्ट। जी बिल्कुल, कलोई नौजवान इत्तेहाद पारां नवकोट प्रेस क्लब अॻियां जेका असां हिननि जा बुनियादी मसइला हल न थियण जे करे बुख हड़ताल कैंप क़ाइमु कई है। हिते बुख हड़ताल कैंप ते नौजवान जेके वेठा आहिनि पुछ चुका हिननि जा कहिड़ा मसइला जी बुख हड़ताल आहे उहा 24 कलाकनि जी बुख हड़ताल उहा चूंडियल नुमाइंदनि खे यादि ॾियानी ॾियाराईंदा हलूं त असां जेका इहा बुख हड़ताल कई आहे तव्हांजे यादि ॾियानी हलायो तव्हां जेके अघूर निंड न सुतल उनखे असां जाॻाइण लाइ हिकिड़ी इहा बुख हड़ताल कई आहे। कलोई नौजवान इत्तेहाद मुसलसल 2 सालनि खां जदोजहद कंदो रहियो आहे। कलोई नौजवान इत्तेहाद ॼाण जे मुताबिक़ यूसी चइनि यूसीनि जे फांट सारोड़ो ऐं भिटारो ऐं खेतलारी जेका चूंडियल नुमाइंदे जी यूसी खेतलारी ऐं MPA साहिब जी जेको घर आहे उनजा 29 गर्ल्स स्कूल हिन वक़्तु बंदि आहिनि ऐं बक़ाया ॼाण 4 यूसीनि जे अंदरि 13,614 ॿार जेके आहिनि से नाले मात्र दाख़िल आहिनि ऐं उनजे अंदरि 414 जेके स्कूल आहिनि उहे बंदि स्कूल पियल आहिनि ऐं उन्हनि स्कूलनि में असां मुतालबो कयूं था जेके 29 गर्ल्स स्कूल आहिनि उन्हनि जे अंदरि थोरी लेडीज़ टीचर भर्ती करे ऐं उन्हनि मंझि उस्ताद मुक़ररु कयो। बक़ाया जेके बि यूसी गुड़ाबा ऐं ॿियूं फांट भिटारो ऐं सारोड़ो जेके बि यूसियूं आहिनि उन्हनि जा स्कूल खोलियो वञनि ऐं जिन स्कूलनि जे अंदरि बिल्डिंग न आहे उन्हनि खे बिल्डिंग ॾिनी वञे ऐं जेके मनमानियूं कयूं उहे तव्हांखे ख़बर न निकियूं ऐं उन खां अलावा जेके तव्हांजा आहिनि जेको बि तव्हांजे मनमानियूं करे सुता पिया आहियो तव्हांखे असां सुम्हण न ॾींदासीं ऐं तव्हांजो हाणे ग्राहक कंदासीं अवाम सां जेका मसइला जेके तव्हां हल नथा कयो उन जे लाइ जेको आहे कलोई नौजवान इत्तेहाद ही 24 कलाकनि जी बुख हड़ताल क़ाइमु कई आहे ऐं असां नए साल में भई अज़म खणी निकिता आहियूं त नए साल में जदोजहद पंहिंजी जारी रखंदासीं। त कलोई तालुके में जेके भी बुनियादी मसइला आहिनि उन्हनि खे बिल्कुलु हल कया वञा ऐं तंहिंखां सवाइ नवकोट बीपलो रोड जेको मौजूदु आहे यानी 20 साल खां खस्ता हाल में तंहिंखां सवाइ उन जी रिपेयरमेंट चाहियूं था विकास त उहो छा रोड जा टेंडर वक़्तनि बवक़्तु ईंदा रहंदा आहिनि। 1981 खां वठी अञा ताईं रिपेयरमेंट न आहे थी ऐं कलोई तालुके में जेके बि अस्पतालूं स्कूल बंदि आहिनि उन्हनि जी घुर था कयूं था उहो बिल्कुल ओपन कया वञनि ऐं चूंडियल नुमाइंदनि खे इहो ई ॿुधाइणु चाहियूं था त बराए महिरबानी हितां वोट वठी वरी गुम थियो था वञो आवाम जी सार संभाल लधी वञे या असांखे जेके बुनियादी सहूलियतूं न आहिनि उहे असांजी हिन बुख हड़ताल खां बि वधीक असां लाइ अज़ियतनाक उन जे करे असीं मुतालबो कयूं था असांजा रोड असांजा स्कूल असांजा सिहत जा इदारा जेके उन्हनि खे फ़ाल बणायो।